करो। कैसे कोई दिल्ली हरियाणा झारखंड में मदद करो ना पसंद महाकांड में ए जगह है कि बड़ा बड़ा कांड होला। अरे बगली ई बिहार हो। सही ना लेकिन के डिमांड होला है बिहार वाला लड़का ब्रांड होला ना मन लो भाई यूपी वाला भैया ब्रांड होला बुझाइल कि ना। सब हो जाता नहीं। किया छाया छाये बच्चा हम देखते हैं बानी आहो बोलिए में दम बाकी बादहियों में पानी अरे पानी पे इतना बजे तोर खेत काट जाए का अरे कितने जानी ई हायली आके चल गईली गरम रहेला मिजाज ना बदल पईली अच्छा लगे ही से दीवाना बरमान होला। अरे काहे लुटाए को लागल बाड़ी कौन लूटी तोरा सही ना लेकिन के डिमांड होला है बिहार वाला लड़का ब्रांड होला है यूपी वाला भैया ब्रांड होला आगे बढ़ो लोग मर्दे। सगरो से घूमी के भलाई हवा होइनी अब बुझाइल। खेसारी उसमारत जेती हो गई। अरे हिट मशीन के लहर अरे बगली। अरे खुला किताब जदि बनबू ताके ऊपरी पंकज वसुधारी अखिलेश से गाड़ी लड़ी ऐसन बात को जवानी न कमांड होला। शुभम सतीश गिरी चल जो। असही न लेकिन के डिमांड होला है बिहार वाला लड़का ब्रांड होला है यूपी वाला भैया ब्रांड होला अब की तार बिहार में त्योहार मनिए बॉबी। BR 44 रेस्टोरेंट पे आ जाता। ओके